रोवा केकरा से अनुमति लगाई है? गैर कानूनी काम करते तू केकरा से पूछ ले रे? केकरा से पूछ ले? तेतला ते पूछ के आइली ले, तेतला ते पूछ के आइली, मार ले जा सकता। वैसे भी तो ट्रेनिंग दी आइल बाटे आतंकवादी के, ईटा उठाओ मार, उहे ट्रेनिंग दिया लगा। कौन से अनुमति ले से अनुमति लेनी है? अपने अनुमति हम निकले को पड़ी क्या अब हां लेवो पर स्कूल में अनुमति लेवे के भी भोर पर आ गइल, नियमो भोर पर आ गइल कि अनुमति ना लेवल जाई तो ईटा से मार के कपार फोड़ देवे के बा। गलती हो गइल, गलती। लइका सन देखा सन आशिक सन, जय श्री राम जय बजरंगबली, एकर बहिन के चेका कराओ। तो बात एकदम क्लियर बाटे कि अनुमति लेके ना जाइल जाई कहूँ भी रिपोर्टिंग करे। अगर अपने लोग वैसन स्थलगत रिपोर्टिंग करे नहीं लोगिन तो अवश्य ही अपन सेफ्टी के एथी करी, काहे कि नियम आ चुकल बाटे और यहाँ ट्रेनिंग भी उहे हिसाब से भइल बाटे कि अगर अनुमति नहीं के लिए आइल बा तो ईटा लेके अपन साथ साथ अपन पीछे के सपोर्ट के भी साथ लेके ईटा से कपार कूच देवे के बा एज अ स्नेक। तो स्नेक बने के काम मत करी और लोग से डराई और रिपोर्टिंग मत करी।